शहर खां रिपोर्ट अली गुलाम खोसो। दिया दिया लाट असां चौधारी चमकाट। असां ॾियारी जे मौक़े ते ॾेई यूथ फोरम जे तरफ़ां दिवाली शो थियो, जंहिंमें ॿारनि, नौजवाननि ऐं औरतुनि शिरकत कई। दिवाली शो खे खिताब कंदे सिंधी शागिर्द तहरीक ज़िले बदीन जे सदर सुरेश भील, सदर लालचंद भील, कन्हैयालाल मेघवाड़, पुष्पाल महाराज, आकाश भील, दिलीप सोटर, मिठू भील, नंदलाल भील ऐं ॿियनि चयो त अचो दीवारनि ते न पर दिमाग़ में इल्म जा दिया टिमकायूं, ऊंदाही सोच खे शऊर जे ॾींहंनि सां रोशन करियूं, तालीमी प्रोग्राम करे जहालत सां विड़ूं, ख़राब निज़ाम ख़िलाफ़ बग़ावत करियूं, इल्म ऐं शऊर जा दिया ॿारे समाज खे हक़ीक़ी रोशनी ॾियूं। अॻवाननि चयो त असीं चाहियूं था सक़ाफ़ती ऐं मज़हबी त्योहारनि ते ॻोठनि में इल्मी प्रोग्राम कराए जहालत सां जंग कई वञे। प्रोग्राम में तक़रीरूं, टेबलोस, ख़ाका, शायरियूं ऐं गीत पेश कया। किलो मज़े